नमस्कार प्रणाम। जेहिटा देवी माता के मंदिर में हमनी के बैठल बानी बा। बड़ा सुंदर जगह बा और साथ में हमारा आज कृष्ण प्रेम चाचा बानी। यहाँ के बहुत बढ़िया बढ़िया निर्गुण गौले बानी। आगे वाला समय में भी बहुत सारा गावे के बा यहाँ के। और आज वही विषय में हम चर्चा करे पहुँचो रहनी है। बड़ी दिन बाद मुलाकात भइला और यहाँ से जब भी मुलाकात होला हमरा एगो धर्म स्थल पर होला। यहाँ से मिल के धर्म के बोध होला हमरा बहुत हमरा संतुष्टि मिलेला। हम आस्था भक्ति में रंग गइला। सब दिन तो हम कहते रहनी एसी के हवा से बहुत बढ़िया हवा ही लागत हमरा। और एजा के जो नदी नजारा बा हम बट वृक्ष के नीचे बारी बता नहीं सकत कि कितना खूबसूरत बा। और बहुत सारा बाबा के भी दर्शन कैनी। ऐसा विचित्र हमरा दृश्य देखे के मिलत है जौन कि हम काफी दिन से ओझल रहनी है सब चीज। जब बाबा के कृपा भइला बाबा बिंदेश्वर नाथ के भी दर्शन भइल जौन की वीडियो हमारा ई मिक्स एंटरटेन के माध्यम से रोज सबके देखे के मिली। और ओमे पीछे तो माइयो बाड़ी, पीछे तो बगल में माई के मंदिर। तो यहाँ भी सोचनी है कि कुछ थोड़ा सा कृष्ण चर्चा से सुनल जाए। तो माई खती यहाँ के आज का कहब का सुनाई आई हमले चलत कृष्णकांत चाचा के साथ। कृष्णकांत चाचा सामने जनता बा अपन बड़ प्रणाम करी कह के तनी कुछ माई खती सुनाई जो आवाज अपने श्रोता के हम चरण धर के निहोरा कर रहल बानी, प्रणाम कर रहल बानी। रउए सभे हमार भगवान बानी, रउए सभे के लेके हम बानी। सत्य वचन बा। हर गायक लोग कहला ई बात के कि श्रोता ही गायक के भगवान होला। तो रउआ सभे हमार भगवान बानी। हम रउआ सभे के चरण बंदन कर रहल बानी। हमरा से जे उम्र में छोटा बा ओकरा के अपन हम हृदय के प्यार दुलार दे रहल बानी। और आपन त्रुटि फ्रूटी भाषा में एक भजन प्रस्तुत कर रहल बानी। हमार आशा ना पूर्ण विश्वास बा कि रउआ सभे ओकरा के बड़ा प्रेम से सुनब। कर्पूर गौरम करुणावतारम संसारे सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु क्षमा स्वरूपेण न संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो लीला किया हो माई जल्दी रीझ जाइला। लीला किया हो मई जल्दी रीझ जाइला। जब बोलावेला चलियाइला। सुनीला किया हो माई जल्दी ही रीझ जाइला। बेटा जब बोलावेला उड़ल चलियाइला। बेटा जब बोलावेला चलियाइला। बेटा जब बोलावेला सुनीला किया हो माई जल्दी रीझ जाइला। सुनीला किया हो माई जल्दी रीझ जाइला।
बेटा जब बोलावेला चलियाइला बेटा जब बोलावेला चलियाइला बेटा जब बोलावेला चलियाइला। रउआ सबके ई गाना दू लाइन सुनैले काका जी, आवाज़ में तो वाकई में जादू बा और स्पेशल भक्ति खातिर पर आवाज़ बनल बा। रउआ सबे यूट्यूब पर जाके सर्च करी, यहाँ के आवाज़ में बहुत सारा निर्गुण बा। कृष्ण प्रेम भोजपुरी निर्गुण डाली और बहुत सारा गीत है। रउआ सबे शेयर करी, लाइक करी, कमेंट करी और 100% रउआ सबके बहुत अच्छा लगी। और बहुत जल्द यहाँ के आवाज़ में बहुत सारा सामाजिक चेतना, भक्ति गीत, बहुत सारा निर्गुण गीत रउआ सबके सुने के मिली। अब हम थोड़ा सा यहाँ पर आपन प्यार दुलार नहीं जा, बाकी भोलेनाथ के आशीर्वाद मिल चुकल बा, बस और कुछ ना चाहिए। थोड़ा सा कृष्णकांत से कि हम वाकई में कमेंट करी जा, शेयर करी काम जा। पर ध्यान ना देते रही, लेकिन अब ऐसा नहीं के अब थोड़ा सा ध्यान देव। और मतलब इतना दिन से तमन जौन हम करत रही ओकरा में कोनो गलती भइल होके हमरा के क्षमा करब जा, लेकिन अब हम जितना बराबर हिस्सा में करब भाई। नौजवान भी अगर हमरा से खुश रहता है तो वो लोग के ध्यान दें और जहाँ तक कोई कोशिश करब हम अच्छा रास्ता दिखाएंगे अपन संगीत के माध्यम से। और धर्म खातिर, भगवान खातिर भी भजन बहुत जरूरी बा। और वह सब है मिक्स इंटरटेन के दबा दो, सब्सक्राइब करी। और दूसर का बहुत जल्द धमाकेदार चैनल ओपनिंग होके जा रहा बा, जना पर 1 सेकंड निर्गुण, 1 सेकंड हुआ सब लोकगीत सुने के मिली। और इस चैनल पर हमेशा ऐसा छोट मोट हमने के एंजॉय वीडियो मिली। और जे भाई ये वीडियो के चैनल के देख रहा बा उनका से ये रिक्वेस्ट रही एकरा के सब्सक्राइब करी, ताकि इस माध्यम से हमने के ऐसे ही छोट छोट धर्म स्थल नाना प्रकार के मिक्स इंटरटेन करावत रही जा, साथ साथ भक्ति आस्था से भी रुआ सबके रूबरू करावत रही जा। आज यहाँ तक बस इतने। जय माता दी।